بسم الله الرحمن الرحيم। अस्सलामुअलैकुम मुअज़्ज़िज़ नाज़रीन, आप देख रहे हैं ओपीडिया यूट्यूब चैनल। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। रब्बि हबली मिन लदुनक ज़ुर्रियतन तय्यिबह इन्नक समीउद दुआ। रब्बि ला तज़रनी फ़र्दन व अन्त खैरुल वारिसीन। रब्बि हबली मिनस सालिहीन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। रब्बि हबली मिन लदुनक ज़ुर्रियतन तय्यिबह इन्नक समीउद दुआ। रब्बि ला तज़रनी फ़र्दन व अन्त खैरुल वारिसीन। रब्बि हबली मिनस सालिहीन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। रब्बि हबली मिन लदुनक ज़ुर्रियतन तय्यिबह इन्नक समीउद दुआ। रब्बि ला तज़रनी फ़र्दन व अन्त खैरुल वारिसीन। रब्बि हबली मिनस सालिहीन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। रब्बि हबली मिन लदुनक ज़ुर्रियतन तय्यिबह इन्नक समीउद दुआ। रब्बि ला तज़रनी फ़र्दन व अन्त खैरुल वारिसीन। रब्बि हबली मिनस सालिहीन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। रब्बि हबली मिन लदुनक ज़ुर्रियतन तय्यिबह इन्नक समीउद दुआ। रब्बि ला तज़रनी फ़र्दन व अन्त खैरुल वारिसीन। रब्बि हबली मिनस सालिहीन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। रब्बि हबली मिन लदुनक ज़ुर्रियतन तय्यिबह इन्नक समीउद दुआ। रब्बि ला तज़रनी फ़र्दन व अन्त खैरुल वारिसीन। रब्बि हबली मिनस सालिहीन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। रब्बि हबली मिन लदुनक ज़ुर्रियतन तय्यिबह इन्नक समीउद दुआ। रब्बि ला तज़रनी फ़र्दन व अन्त खैरुल वारिसीन। रब्बि हबली मिनस सालिहीन।
بسم الله الرحمن الرحيم رب هب لي من لدنك ذرية طيبة إنك سميع الدعاء رب لا تذرني فردا وأنت خير الوارثين رب هب لي من الصالحين بسم الله الرحمن الرحيم رب هب لي من لدنك ذرية طيبة إنك سميع الدعاء رب لا تذرني فردا وأنت خير الوارثين رب هب لي من الصالحين بسم الله الرحمن الرحيم رب هب لي من لدنك ذرية طيبة إنك سميع الدعاء رب لا تذرني فردا وأنت خير الوارثين رب هب لي من الصالحين بسم الله الرحمن الرحيم رب هب لي من لدنك ذرية طيبة إنك سميع الدعاء رب لا تذرني فردا وأنت خير الوارثين رب هب لي من الصالحين بسم الله الرحمن الرحيم رب هب لي من لدنك ذرية طيبة إنك سميع الدعاء رب لا تذرني فردا وأنت خير الوارثين رب هب لي من الصالحين بسم الله الرحمن الرحيم رب هب لي من لدنك ذرية طيبة إنك سميع الدعاء رب لا تذرني فردا وأنت خير الوارثين رب هب لي من الصالحين بسم الله الرحمن الرحيم رب هب لي من لدنك ذرية طيبة إنك سميع الدعاء رب لا تذرني فردا وأنت خير الوارثين رب هب لي من الصالحين بسم الله الرحمن الرحيم
رب هب لي من لدنك ذرية طيبة إنك سميع الدعاء رب لا تذرني فردا وأنت خير الوارثين رب هب لي من الصالحين